भट्ठी ल हटा दे मोर माने ते। छोटे छोटे बच्चा मन ह शराब पियत हे, गांजा पियत हे। ये गांव में जब अतना मूर्ति बनथे, भगवान के अतना आशीर्वाद ये गांव में हरे, तो आदमी मन गंगा बहात हे, गंगा बहात, लेकिन दारू घलो गंगा बहात हे। एक पाँव में राजनीतिक बात करत हे, दू पाँव में नशा के बात करत हे, तीन पाँव नाली में जाके ढकावत हे। हैं? ए गांजा अउ दारू ल बंद कर दे, हमर नोनी बाबू के भविष्य बन जाही अउ हमरो मन के बन जाही। बहुत सुत उठ के पीथों। सुत उठ के पीथस? हाँ, काम में नहीं आती थी। हाँ, एक आध महीना में दो तीन दिन। अभी भी ले हस डोज लेकिन? मैं, हाँ, भट्टी वाला हूँ। हाँ, ब्लैक में। हाँ, अब गए हो, फिर बाद यहाँ पर बैठे हो धरान। नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। जे गांव में मूर्ति बनथे, जे गांव के गणेश मूर्ति देश भर में जाथे, वो गांव के का स्थिति है, यहू चीज ला जानना उतना ही जरूरी है जितना जरूरी गणेश चतुर्थी में यहाँ के गणेश ला, यहाँ के मूर्ति ला अपन घर में विराजमान करके ओकर पूजा पाठ 10 दिन तक करथन। लेकिन गांव के का स्थिति है, यहू ला जानना उतना ही जरूरी है, काबर कि ये गांव में जो है मूर्ति जब बनाए जाथे, ओकर पीछे जो है बहुत सारे रहस्य है। हमन लगातार आप मन ला चैनल के माध्यम से बतात रहथन, लेकिन यहाँ के जो महिला मन परेशान है कि गांव में लगातार आदमी मन शराब पियत हे, लइका मन जो एकदम कम उम्र के होथे, नाबालिग मन शराब पियत हे, गांजा पियत हे और घूमत हे गांव में, ये समस्या उतना ही बड़े है जितना बड़े बाकी समस्या भी है। कैसे दाई, मूर्ति जे गांव में बनथे, गणेश भगवान के मूर्ति देश भर में जाथे, लेकिन यहाँ के जो आदमी मन हे और लइका मन शराब के नशा में बिगड़त जात हे, का कहना चाहू और आप मन के कितना समस्या एमन ला देखथा? मोर दारू भट्ठी ल हटा दे मोर माने ते। छोटे छोटे बच्चा मन ह शराब पियत हे, गांजा पियत हे, इतना ज्यादा हो गए हे लइका मन की नशाबाजी है। घर में माँ बाप भी परेशान है, ना काम करे नहीं लइका मन, फिर गांजा दारू इतना ज्यादा, पढ़ाई लिखाई भी नहीं करे। छोटा 16 साल 15 साल के लइका मन। कहाँ पर है शराब भट्टी थनौद के? ये दे सामने में, ये दे, ये नाला के पास है, हाँ, रोड किनारे में। लइका मन ना पढ़े नहीं जात हे, खाली दारू गांजा अतका पियत हे। अउ कहाँ कहाँ जाके लइका मन खेत खार में लुकावत हे, माँ बाप ह परेशान हे। काकरो बात भी नहीं सुने। हाँ, काकरो बात नहीं सुनत। नशा होए के बाद कौन सुनथे काकरो बात? हाँ, कोई नहीं सुनत हे। हाँ, ठीक है। हाँ, हाँ दाई, पैसा ला छुपा छुपा के ले जाथे। लइका मन छुपा छुपा के लेके जाथे, खउवा लेबो दे ना दादी, खउवा लेबो दे ना माँ, अउ लेके ले जावत हे, अउ वहाँ स्कूल में छुप छुप के बीड़ी माखुर ला पियत हे। हाँ। त माँ बाप मन परेशान हे नी, आवत हे लइका मन नशा में सूत जात हे। हम कैसे सूते बेटा कहत हे, त मोला अइसने सूते हँव कहत हे, मुहूँ ल सूंघत हन त बीड़ी के सहे आवत हे। तब हमन परेशान हन नी भाई, बता। हैं? कब से खुले ये वाले शराब भट्टी? हैं? बहुत दिन हो गए भाई। ललित चंद्राकर ही कल्याण दे, ललित चंद्राकर अपन जगह में एला बिल्कुल दारू भट्टी ल हटातिस, त दारू भट्टी के साथ साथ गांजा अउ दारू सबो चलत हे सामी। गांजा ला कौन बेचथे? तो गांव के आदमी मन ही बेचत होही ना? गांव के मन बेचत होही। तभी तो बेचाही। हाँ? दारू भट्टी 10 रुपया बेचत हे। हैं? पैदल जावत हे, चिखला ल निघेपत हे। आय नशा में, अउ घर में उहाँ ले आवत हे उंडत उंडत, कोनो ल गारी देवत हे, कोनो ल बकत हे, त ओसने सबो ल भुला जातिस तद गा, अपन घर ला काबर नी भुलाय? घर में आके अउ बकत हे। एक पाँव में राजनीतिक बात करत हे, दू पाँव में नशा के बात करत हे, तीन पाँव नाली में जाके ढकावत हे। हैं? हैं? एसने होवत नी गा। माँ बाप ला परेशान, माँ बाप मन कतना पढ़ा लिखा के गरीब आदमी, हैं? आज 10 रुपया के बनी करत करत आत हन, अउ लोग लइका ल पढ़ात हन। तो तुम्हार मन ला अभी महतारी वंदन योजना के पैसा आथे कि नहीं आथे? आवत हे त ये दे तो सबो चीज ह बढ़त वहू में, जतका के नहीं देत ततना के। वहू मन ले जाथे। हाँ। हाँ, दारू बंद कर दे, फिर वो तो 1000 ल मत देते बन। हाँ, मत दे। बंद करे। हाँ। ओ 1000 सरकार पैसा मत दे, फिर दारू भट्ठी बंद कर दे। लोग लइका मन बहुत बिगड़ गए हे। नशा पानी में, दारू में, गांजा में पूरा लइका मन बिगड़ गए। 1000 देवत के घर के डउका लइका मन परेशान करत, तोर 1000 ला निकाल ना, तोर 1000 ला निकाल ना। मांगे बर आथे का? अब 1000 ला नी देवत हे, त ओकरो बर मार खात हे। तेकर ले वो मत देते बने दादा 1000 ला। हाँ, ले दारू भट्ठी ल बंद कर दे, हमर मन के जीवन संवर जाई दादा। सबसे बड़े समस्या वही हरे। हाँ, ए गांजा अउ दारू ल बंद कर दे, हमर नोनी बाबू के भविष्य बन जाही, अउ हमरो मन के बन जाही। तो ये गांव में जब अतना मूर्ति बनथे, भगवान के अतना आशीर्वाद ये गांव में हरे, तो आदमी मन गंगा बहात हे, गंगा बहात, लेकिन दारू घलो गंगा बहात हे। हाँ, दारू घलो गंगा का बोहात हे दादा। हाँ, अउ एकरे साथ साथ हमर गाँव के रोड ह बढ़िया बनना चाहिए। हाँ, दू दिन पानी गिरिस हे, तेमन हमन काम में जा नहीं सके हन। आय, अतना पानी हो गे पुल में, अब काली बर नगद पानी गिरही, त हमर घर ह बुड़ जाही। एक तो माटी के घर, माई पिला चपका के मर जाबो। त कहाँ लही? हैं? अउ सरकार ह ये दे, इंदिरा आवास देवत हे, त कतरी अकन पैसा देवत हे? हैं? 1,20,000 ला दे दे, त ओतनी अकन में घर बनी, अब सेप्टिक ह नी बनत हे। अब ओला कैसे कहत हे, सेप्टिक बनाओ घर में का, त सेप्टिक ला खन के रख दे हे, तेम खोरवा हत्ते जाग झपावत हे। हैं? खोरवा हत्ते जाग झपावत हे। घर दिलाए के वादा करथे, बाथरूम तक नहीं बनत हे। हाँ, त 4 लाख दे भाई, इंदिरा आवास बर, त 1 लाख के बनाबो सेप्टिक ला, अउ ले दे के 3 लाख के हेलवा ल बनाबो घर ला। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। ये समस्या है भैया गांव के। अउ कोई बोलही का? है? शराब भट्टी बंद करना है? है? शराब भट्टी ला? हाँ, बंद करना है। मैं सुत उठ के पीथों। तो सुत उठ के पीथस? हाँ, काम में नहीं आती दिन। हाँ, एक आध महीना में दो तीन दिन। ठीक। मैं दारू भट्टी बंद करे के हक में हूँ का। हाँ। मैं पीथों। हाँ। लेकिन काम में जाता हूँ 3 महीने के बाद। शराब पीना तो गलत बात है ना? गलत बात है। काबर पीथो? आदत लग गई? आदत नहीं, कभी कभी टेंशन पी लेते। कहाँ टेंशन? अरे कुछ घर के टेंशन है, भाई है, ऐसे झगड़ा हो जाता। हाँ। पियत होबे तो झगड़ा होत होबे। बाकी दिन नहीं पियो, बाकी ऐसा नहीं पियो मैं। हाँ। मैं साफ रहता हूँ। छुट्टी के दिन में। मैं मूर्तिकार के एक तो भट्टी खुले है सामने में, गांव में भी बिकते हैं। हाँ, गिरधा मूर्तिकार कमाता हूँ। हाँ। अब काम में आता हूँ बस 11 बजे रात के, बस। गांव वाले मन बोलथे गांजा भी बिकथे। हाँ, बिकथे, हाँ। हाँ। दारू बेचथे, गांजा बेचथे, बेचथे, कोई अपना नाम ले नहीं बता सको भाई। हाँ? नहीं बता सको। बिकथे लेकिन। हाँ, बिकथे। अभी भी ले हस डोज लेकिन। मैं, हाँ, भट्टी ला हूँ। भट्टी ला था। हाँ। ब्लैक में, हाँ, अब गए हो, पी के बाद यहाँ पे बैठे हो धरा में। ब्लैक में 120। और इसे सादा में? सादा में, मैं भट्टी में 100 रुपये। 100 रुपये? हाँ। 20 रुपये महंगा हो जाता है। लाल के पीथों। नहीं जानो भाई, नाम नहीं पता मेरे को। नाम तो कोई नहीं ले भैया, काबर की ब्लैक के मामला है। और आप मन ला बता देथों, ये जो वीडियो आप मन देखत हो, ये हंसे के वीडियो नहीं है, काबर की काफी गंभीर समस्या है गांव के, थनौद गांव के, जे गांव में मूर्ति बनथे, देश भर में मूर्ति जाथे, हर घर में थनौद गांव के मूर्ति हा पहुंचत होही, हर राज्य में पहुंचथे। वो गांव में अगर ये स्थिति है तो स्थिति काफी गंभीर है। सामने में ही शराब भट्टी है और एकर अलावा ब्लैक में भी बिकथे। आप मन सुने हो कि 100 रुपए का आइटम जो है 120 रुपए में बिकथे। महिला मन के समस्या आप मन सुने हो, कतना गंभीर है। नान नान लइका मन ह पी के आके घर में सुतत हे। एकर ले बड़े दुर्भाग्य की बात एक गांव बर का हो सकथे। ये वीडियो ला आखिरी तक आप मन देखे हो तो कमेंट करके जरूर बताहू कि ये जो समस्या थनौद गांव के है, जे गांव में मूर्ति बिकथे, वो गांव में शराब भी उतना ही तेजी से बिकत हे। कमेंट करके जरूर बताहू।